जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया ब्लॉग मा। संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी, तो आप जम्मो संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के बहुत सारा शुभकामना संगवारी हो। संगवारी, सुबह सुबह हमर गांव में हल्का हल्का बारिश होइस हे, अउ अभी धूप होवत हे, शाम के टाइम में धूप होवत हे ना। तो संगवारी हो, हमर गांव में चलत हे कृष्ण जन्माष्टमी के तैयारी शाम के। तो चलो दिखात हूँ आप मन ला। तो बन रहा अपन संगवारी हो वीडियो में, वो हमर गांव में कैसे कृष्ण जन्माष्टमी मनाथन हमर मोहल्ला में, ते मन ला आगे आप मन साथ शेयर करहूँ वीडियो के जरिया। तो चलो वीडियो में बने रहो, आप मन ह देखहू संगवारी हो वीडियो ला आखिरी तक। ओ संगवारी, ये देख सकथो आप मन, हाँ, ये हमर छत हे, यहाँ पे होवत हे, एक दूर हे संगवारी, थोड़ा ज्यादा दूर नहीं है वीडियो में। तो यहाँ पे देख सकथो आप मन, हाँ, तैयारी चलत हे, वो दे, वो दे संगवारी सब झन, है ना, एकदम जूम करके दिखात हो। अउ एती बर चलत संगवारी हो, वो दो जगह चलत हेबे। तो एती बर हेबे, ए दे साइड भी मटकी वटकी ह जो है बंधा गे हे। ये दिखात हूँ आप मन ला, ये देखो। ये देख सकथो आप मन संगवारी हो, है ना। के ठो के रे? एक, एक बार मस्त मस्त सुंदर सुंदर फूल रखबे। ये पीला कलर के हबे इसने वाला। हाँ, रखबे ही में। ये देख, ऊपर धोए लगियो मला। धोए लगियो। दुर्गा जान दे। धोबे दान तो सही हो जाथे का ह? ये कहाँ करे मंदिर वाला? कान्हा जी देखो। अपन संगवारी इसने जो खत्म हो गया लॉकडाउन में, ओकरे घर बेचारा। देरी अपन घर गिस ना, गुजरात गिस हे, तब वो रखे इस तबला ना। एती देखो संगवारी हो, गैया, अउ एती अउ हेबे घोड़ा, अउ एती हेबे गैया अउ घोड़ा। देखो कृष्ण कन्हैया ला, एती भगवान हे नीचे में। ये चाची मन के रूम के, चाचा, हाँ, हरीश, हरीश के रूम हे, हरीश के रूम ना, हरीश, हरीश भाई के रूम हरे। यहाँ हेबे लड्डू गोपाल सोथे यहाँ, मतलब लड्डू गोपाल रथे यहाँ, हरीश सोथे ना, हरीश, हरीश के बिस्तर। हाँ, इधर हरीश के बिस्तर हरे। तो संगवारी हो, छोटे छोटे बच्चा मन शिशु मंदिर के मन आगे डांस करे बर, अउ लेट से संगवारी ओखर वजह से अच्छा से दिखत नहीं, लाइटिंग ह मतलब थोड़ा सा कम हे, तो काला काला दिखत, तो वीडियो में ज़्यादा सारा बनाए नहीं, बस छोटे से बना, काबर के अच्छा से दिखत ही नहीं संगवारी हो, है ना। देखो, देख सकते हो अपन, एकदम छोटे छोटे बच्चा मन ह। ए साइड पूरा मोहल्ला के मन खड़े हुए संगवारी हो, सब झन देखे ला हे, जे मन ह डांस वांस ते मन ह। संगवारी हो, डांस होए के बाद छोटे छोटे बाबू मन के देख सकथो आप मन ह, राउत नाचा चलत हे, है ना। मस्त एकदम संगवारी, एकदम छोटे छोटे रथे, लेकिन बहुत सुंदर सुंदर डांस करथे। राउत नाचा ल देख सकथो आप मन, कतना मस्त करत हे तेला। अउ ओकर बाद संगवारी हो, लास्ट में होइस हेबे मटकी फोर। हाथी घोड़ा पालकी। संगवारी, मटकी फोर चलत हे, देखो ये दे। हाँ, हाँ, देकर मन अंधेला में कुछ ढंग से दिखते नहीं, देखना लाया है कर तब बोले, मतलब थोड़ा बहुत लाइट वाइट लगा के नहीं। छोटे छोटे राधा रानी एकदम क्यूट दिखत, मस्त नाम है। संगवारी हो दे रोटी बड़ी माँ घर के रहे, मन तो बनाए नहीं है, तो मूंग बड़ा और का बोलते कतरा और मिर्ची भजिया। तो संगवारी हो, अभी आगे मैं मटकी फोर देखे बर, तो अभी भी होवत हे कुर्सी दौड़ वगैरह, कुछ कुछ गेम मन हो गए, मन बाद में आहन 10 बजे के बाद। तो अभी कुर्सी दौड़ होवत हे, तो चलो वीडियो में आप मन ह बने रहो संगवारी, वीडियो आखिर तक देखो। अभी डांस कर देखो मन ह। संगवारी, अभी दो झन बस बचिस कुर्सी दौड़ में, देखथन कोन जीतथे तेला। तो संगवारी, अभी दोनों झन बर म्यूजिक चलत हेबे, जेमे ना संगवारी हो, अभी ये मन बोलत हे कि फिर से स्टार्ट करथन, ऐसे करके कुछ गड़बड़ हो गइस त। अब देख सकते हो आप मन ह का होवत हे करा। तो अब फिर से म्यूजिक स्टार्ट हो गए संगवारी हो। म्यूजिक में ना बीच में ना एक ठो डायलॉग रहिस हाँसे वाला, तो ओकर ये बैठ गए ना, छोटे से जो हे भाई वो बैठ गए, तो फाउल लगे। तो जो रहिस ना मोहन भाई हमर मोहल्ला के, ओ हरे विनर, है ना। अउ ओकर बाद संगवारी हो, लड़की मन के भी मटकी फोड़ होइस हे, लेकिन वीडियो नहीं बना पाओ। तो लड़का मन के दे देख सकते हो, फाइनली बहुत कोशिश के बाद एमन मटकी फोड़ दिलिस हे। देखो ये दे। जय जोहार संगवारी हो। तो कल के व्लॉग जो है अधूरा रही गई थी संगवारी। हमर गांव में, हमर मोहल्ला मटकी वगैरह फोड़े हवन, तो लड़की मन भी मतलब 2 साल के मटकी फोड़थे। तो पिछले साल भी लड़की मन जो है फोड़े रहे अपन मटकी, और इस साल भी फोड़बो इसे करके चढ़त रहेन, है ना, कोशिश करेन फोड़े के। लेकिन ये देख सकते हो आप मन का हालत होइस तेला। ये दे मोर हाथ के संगवारी, इतना धड़ाम से गिरे हो ना। ओ दिन तो मैं बोले हवं कि नहीं लगिस इसे करके, लेकिन संगवारी ये देख सकते हो आप मन, हाथ पूरा लग गे मोर। तो संगवारी हो, ये दे मोर हाथ पूरा लग गे, अउ लगे हेबे पैर वैर मन हा, आहा कर लागे हे, जैसे हाथ दे कर हा, एकदम दर्द करत हे। तो संगवारी हो, मटकी वटकी फोड़े के चक्कर में पूरा ये दे चोट लग गे है ना। खैर, मोला इतना ज्यादा कोई, हाँ, छत ले। हाँ, तो संगवारी हो, यही सब होइस मोर साथ। बहुत ज्यादा दर्द करत हे कल रात से। उतना टाइम एकदम जोश में रहे होता, पता नहीं चलिस संगवारी हो कि हाथ वाथ लग गइस हे करके। मोला नहीं पता कि कितना पान लगे, लेकिन संगवारी कैमरा में एकदम अच्छा से नहीं दिखत, लेकिन संगवारी रियल में ना पूरा सूज गे रहिस हे। उतना टाइम अभी दवाई वगैरह लगा हवं ना मैं हा, तो थोड़ा ठीक होइस हे। दो तीन बार दवाई लगा ले मैं हा, अब एकदम ज्यादा सूज गे रहिस सुबह तो संगवारी हो, और पैर ह भी लगिस हे, लेकिन खैर कोई दिक्कत नहीं है, मोला इतना वो नहीं लगिस हे, काबर कि संगवारी हमन एकदम शौक में, मतलब मैं हा शौक से जो है मटकी फोड़े बर इसे करके गे रहे हवो, है ना, ग्रुप में, मतलब अकेला नहीं फोड़े हन, सब लड़की मन ह ग्रुप में रहे हन, तो शौक से गे रहे हवो कि मटकी वगैरह फोड़बो इसे करके। अब शौक होथे ना संगवारी, एंजॉयमेंट के लिए, है ना, तो इतना ज्यादा नहीं सोचे बाद में कि यार फोकट फोड़े हो। अब मोर माँ मन चिल्लात रहे संगवारी हो कि मतलब मटकी वटकी फोड़े बर गे रहे हे, जतका के गे नहीं है, ओकर से ज्यादा तोला चोट लग गे, इसे वैसे से करके, लेकिन मोला 1% भी कुछ नहीं लगे संगवारी। काबर कि संगवारी कोनो काल के तो साल भर में एक ही बार आथे, हर एक चीज साल में एक बार आथे, लेकिन जो है मटकी फोड़ मौका पता नहीं काबर 2 साल हो गए मौका मिलथे हमन ला मटकी फोड़े के, है ना। तो हर जगह नहीं रहा कि लड़की मन ला मौका मिले, लेकिन ये जगह ओमन ह बोलथे कि लड़की मन ला भी मटकी फोड़े बर देबो मौका, इसे करके, है ना। तो ये मौका जो है अभी मिला तो मिला, तो संगवारी का पता बाद में जाके ना मिले, तो एंजॉयमेंट के लिए ही मैं हा गे रहे हूँ संगवारी। ऊपर से धड़ाम से गिरे हूँ ना, तो ये हालत होइस मोर, जो कि एकदम अभी हंसी आत संगवारी हो, लेकिन उतना टाइम भी हंसी आइसे, लेकिन बाद में जब घर आए हो ना वहाँ से, तो एकदम ज़्यादा दर्द में हालत खराब हो गई। रात में भी ढंग से सोए नहीं संगवारी, 12 बजे वहाँ से आन, 2 बजे सोया, मलहम वगैरह, मलहम पट्टी करे हवो, ओखर बाद से नींद नहीं पड़त रहिस दर्द में, तो पैर भी लगे संगवारी हो, कमर भी लगे मोर, है ना। तो दवाई वगैरह चलत हे, खैर कोई दिक्कतें नहीं है। तो यही रहिस संगवारी छोटे से वीडियो, कैसे लगिस आप मन ह बताहू। कृष्ण जन्माष्टमी के साल अच्छा से बनाए नहीं हो संगवारी, पिछले साल दो पार्ट हो गइस हे, लेकिन ए साल जो है मैं लेट से भी पहुँचा हूँ संगवारी हो। हमर गाँव में जो है बारिश भी होवत रहिस संगवारी हो, जब कार्यक्रम ला जो स्टार्ट करिस ना हो गए, तो फिर मैं हा लेट से गए हूँ, 10 बजे के बाद ही गए हूँ मैं हा। तो कुर्सी उर्सी दौड़ ला सिर्फ लड़का मन के देखे हूँ, तो ओला डाले हवो वीडियो में, और लड़की मन के कुर्सी दौड़ और मटकी फोड़ वगैरह होइस ना, ओला नहीं डाल पाऊँ वीडियो में, वीडियो भी नहीं मिलिस, अगर मिलती तो डाल देते, लेकिन वीडियो भी जो है नहीं मिल पाई संगवारी हो। तो यही रहिस संगवारी छोटे से व्लॉग, कैसे लगिस आप मन ह बताहू। अभी तो अच्छा से नहीं बना पाऊँ कृष्ण जन्माष्टमी के वीडियो ना, तो कैसे लगिस तेला आप मन कमेंट में बताहू संगवारी। वीडियो पसंद है वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू प्यारा प्यारा, और शेयर कर दू अपन फैमिली फ्रेंड सर्कल में, और चैनल में नवा संगवारी मन हो तो जरूर से चैनल ला संगवारी आप मन सब्सक्राइब कर लू। तो मिलथन नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।